के चक्कर में असही दुखवा कलेश रे होला पछतावा काहे आ गईनी विदेश रे। पैसा के चक्कर में असही दुखवा कलेश रे होला पछतावा काहे आ गईनी विदेश। तो कर जा गाड़ियों के टिकट भेजा दे माई रे। तो कर जा गाड़ियों के टिकट भेजा दे माई रे। हमके दुबई में जियल नाही जाई तेहू घरे बोला ले माई रे। हमके दुबई में जियल नाही जाई तेहू घरे बोला ले माई रे। जी हाँ दोस्तों, आप लोग सुन रहे बानी कृति रिकॉर्डिंग स्टूडियो साजामुसा मुख्तार मार्केट पॉन टैकेज के पास। मिले नाही ड्यूटी केतना दुखवा सहे जी होला ना कमाई पैसा कहवा से भेजी। मिले नाही ड्यूटी केतना दुखवा सहे जी होला ना कमाई पैसा कहवा से भेजी। तो तेही कोनो उपाय अब लगा दे माई रे। तो तेही कोनो उपाय अब लगा दे माई रे। हमके दुबई में जियल नाही जाई हमके घरे बुला ले माई रे। हमके दुबई में जियल नाही जाई हमके घरे बुला ले माई रे। म्यूजिक बाय कन्हैया जी स्मार्ट। कृति रिकॉर्डिंग स्टूडियो साजामुसा। भइल बाटे मुश्किल घूमल मारेला पुलुसिया रूम में बैठल दिन रात काटेला उड़ुसिया। भइल बाटे मुश्किल घूमल मारेला पुलुसिया रूम में बैठल दिन रात काटेला उड़ुसिया। सतेंद्र टीमल से बात अब करा दे माई रे। सतेंद्र टीमल से बात अब बता दे माई रे। हमके दुबई में जियल नाही जाई हमके घरे बोला ले